ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿಯಲ್ಲಿ ಗೋವಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಪವಿತ್ರವಾದ ಸ್ಥಾನವನ್ನು ನೀಡಲಾಗಿದೆ ಹಿಂದೂ ಸಂಸ್ಕೃತಿಯಲ್ಲಿ ಗೋವಿಗಿಂತಲೂ ಪರಮ ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ಪ್ರಾಣಿ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ ಗೋವಿನ ದೇಹದಲ್ಲಿ ಮುಕ್ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳು ಸಕಲ ಋಷಿಮನಿಗಳು ಸಹ ವಾಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಲಾಗುತ್ತೆ ದೇವರ ಫೋಟೋಗಳಿಗೆ ದೇವರಿಗೆ ಹೇಗೆ ನಾವು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೀವೋ ಅದೇ ರೀತಿ ಗೋವಿಗೂ ಸಹ ಕುಂಕುಮ ಇಟ್ಟು ಹೂವನ್ನು ಹಾಕಿ ಪೂಜೆ ಮಾಡಲಾಗುತ್ತೆ ಒಮ್ಮೆ ಗೋವನ್ನು ನೇವರಿಸಿ ಅದರ ಮೈ ಮೇಲೆ ತುರಿಸಿದರೆ ತೀರ್ಥಯಾತ್ರೆ ಮಾಡಿದಂತಹ ಫಲ ಸಿಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಲಾಗುತ್ತೆ ಅಂತಹ ಗೋವನ್ನು ಒಮ್ಮೆ ನಾವು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕಿದರೆ ಸಕಲ ದೇವತೆಗಳಿಗೂ ಸಹ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕಿದಷ್ಟು ಪುಣ್ಯ ನಮಗೆ ಸಿಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಲಾಗುತ್ತೆ ಅಂತಹ ಗೋವಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಒಂದು ಮಂತ್ರವನ್ನು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಲಾಗ್ತಾ ಇದೆ ಗೋವಂದನಾ ಸ್ತೋತ್ರ ಅಂತ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಒಮ್ಮೆಯಾದರೂ ಕೇಳಿ ಸಕಲ ದೇವತೆಗಳಿಗೂ ಸಹ ಪೂಜೆ ಮಾಡಿದಂತಹ ಫಲ ನಿಮಗೆ ಸಿಗುತ್ತೆ ವಂದನಾ ಸ್ತೋತ್ರ नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सौरभे इभ्य एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमोन्नमः मङ्गेषु तिष्ठन्ति भुवनानि चतुर्दश यस्मात्स्माच्चिवं मेस्य दिहलोके परत्र च आगच्छ देवी कल्याणी शुभां पूजां गृहाण मे वत्सेन सहितां त्वांहं आवाहयाम्यहम् देहस्थितासि रुद्राणि

पञ्चगावः समुत्पन्नाः मत्यमाने महोदधौ तासां मध्ये तु यानन्दा तस्यै देव्यै नमः सर्वकामदुघे देवी सर्वतीर्थाभिषेचिनी पावनीसुरभिश्रेष्ठे देवी तुभ्यं नमः गवान्दृष्ठा नमस्कृत्या कुर्याच्छैव प्रदक्षिणं प्रदक्षिणीकृता तेन सप्तद्वीपा वसुन्धरा मातरः सर्वभूतानां गावः सर्वसुखप्रदाः बुद्धिमाकाङ्क्षता नित्यम् गावः कार्याः प्रदक्षिणाः नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सौरभे एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमः गावो ममागतः सा तु गावो मे सन्तु पृष्ठतः गावो मे हृदये नित्यं गवां मध्ये वसाम्यहम् सर्वदेवमये देवि सर्वदेवैरलङ्कृते मातर्म माभिलषितं सफलं कुरु नन्दिनी क्षीरोदार्णवसम्भूते सुरासुरनमस्कृते मातर्गृहार्घ्यं नमोस्तु सर्वदेवमये देवि सर्वतीर्थमये शुभे गृहाणार्घ्यं मया दत्तं सौरभेय नमोऽस्तु ते इति गोवन्दनास्तोत्रं सम्पूर्णम्